कल्याणातील सुप्रसिद्ध आयुष ॲनएक्स हॉस्पिटलमध्ये नामांकित अन्कोथेरपी सेंटर सुरू करण्यात आले आहे या ठिकाणी कॅन्सरवरील उपचार माफक दरांमध्ये उपलब्ध झाल्याने कॅन्सर रुग्णासाठी हे सेंटर मोठे फायदेशीर ठरणार आहे पद्मभूषण पद्मश्री पुरस्कारप्राप्त कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सुरेश अडवाणी आणि आयुष ॲन हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने हे डे केअर एंजल्स अँकोथेरपी सेंटर सुरू करण्यात आले आहे पद्मभूषण पद्मश्री डॉक्टर सुरेश आडवाणी हे कॅन्सर क्षेत्रात केवळ भारतात नव्हे तर जागतिक पातळीवर कर नावच दिले असे व्यक्तिमत्व तर गेल्या दीड दशकापासून कल्याणकारांना अत्युच्च दर्जाची वैद्यकीय दे सेवा देणारे नाव म्हणजे आयुष हॉस्पिटल या हॉस्पिटलची विस्तारित शाखा असलेल्या वायलेनगर नगर येथे आयुष एनेक्स हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सुरेश आडवाणी यांच्या सहकार्याने हे एंजल्स डे केअर सेंटर सुरू झाले आहे या ठिकाणी माफक दरामध्ये कॅन्सरवरील उपचार उपलब्ध असल्याने कल्याणसह उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आदी आसपासच्या परिसरातील कॅन्सर रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे दिल रिपोर्ट फास्ट कल्याण असं वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हान्स थेरपीज आणि ट्रीटमेंटचा आपण इथे उपचार करणार आहोत मेन या सेंटरचा उद्देश हे आहे की इथलं लोकांना लाभवण्यासाठी आपण इथे एकतर मॅमोग्राफी जे डायग्नोसिससाठी उपयोगी पडतो किंवा लोकर आपण डायग्नोस करून पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपण जे काही ट्रीटमेंट करणार करायचं असतो ते आपण फक्त पाचशे रुपयेमध्ये आपलं आयुष अनेक्स हॉस्पिटलमध्ये सकाळी नऊ ते पाचमध्ये आपण करणार आहोत त्याच्यासाठी काय कुठलेही कूपन किंवा कोणाचं काही शिफारिस लागणार नाही आपण डायरेक्टली येऊन या फेसिलिटीचा लाभ घेऊ शकता दुसरा किमोथेरपी ऑनकोथेरपीसाठी जे औषधं लागतील पेशंटला ज्या एम आर पीचे रेट पेक्षा वीस टक्के तीस टक्के डिस्काउंट मध्ये आपण इथे औषध उपलब्ध करून देणार आहे त्याच्यामुळे इथलं पेशंटला आणि आजूबाजूचा अंबरनाथ बदलापूर कर्जत या फेसिलिटीचा लाभ घेण्यासाठी आम्ही विनंती करतो कॅन्सर बहुत वर्ल्ड मात्राने जैसे लेडीज में ब्रेस्ट कैंसर बहुत रहा है, मेल्स में माउथ कैंसर बढ़ रहा है और प्रोस्टेट कैंसर भी बढ़ रहा है तो अगर आप देखेंगे ये सब कैंसर बढ़ रहा है और उनको लगता है कि ये बढ़ता ही रहेगा इसके लिए बहुत अच्छा होगा अगर हम लोग इसके बारे में लोगों को पब्लिक को जानकारी दें उनको अवेयर करें तो फिर ये बीमारी अर्ली डिटेक्शन होगा और वो स्टेज में ये क्यूरेबल है और जिनका डायग्नोस होता है उनको ट्रीटमेंट की ज़रूरत है और तो ट्रीटमेंट फैसिलिटीज नज़दीक घर के नज़दीक है तो बहुत अच्छा हो तो उसके लिए हम लोगों ने सोचा कि इतना बहुत पॉपुलेशन है पूरे कल्याण में उल्लासनगर में अम्बरनाथ में बॉम्बे में बहुत लार्ज पॉपुलेशन है कैंसर ट्रीटमेंट की फैसिलिटीज बहुत लिमिटेड है तो आयुष डायरेक्टर्स के साथ तो बहुत हमको अच्छा कोलेबोरेशन मिल गया जिससे तो हम लोग साथ में ये एरिया को कैंसर फील्ड में बहुत कुछ काम कर सकें लोग अवेयरनेस करेंगे कि बीमारी प्रिवेंट हो जाए जैसे हम लोगों को बताएंगे पान तब शराब सेहत ये बहुत ख़राब है बॉडी के बाद और दूसरा लोगों को बोलेंगे कि ब्रेस्ट कैंसर भी बहुत कॉमन है और इसके लिए क्या है? करना पाए लेडीज़ को एक्सरसाइज करना मन है योगा करना है और एक्टिव बनना है तो ये सब करने से ब्रेस्ट कैंसर का इंसिडेंस भी कम हो सके और, और मेन चीज़ है कि अगर ब्रेस्ट कैंसर हो ही जाता है तो हम लोगों का काम है कि उसको जल्दी कैसे पकड़ सकते हैं हमारे पास मेमोग्राफी का मशीन है वो हमने इधर लगाया है आयुष में तो वो मेमोग्राफी हर बैस लेडीज़ को जो अब एज ऑफ फिफ्टी है उनको करना पड़ेगा तो वो करेंगे तो फिर जल्दी मालूम पड़ जाएगा कि ब्रेस कैंसर हुआ है तो और जल्दी उसका ट्रीटमेंट हो जाएगा प्योर भी। ऐसा तो तो हम लोग लगता है कि डायग्नोस हो गया तो उनको फिर ट्रीटमेंट की ज़रूरत है ट्रीटमेंट में सर्जरी होता है, है कीमोथेरेपी होता, होता है और रेडिएशन तो अभी इधर हम